भुर्भुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा। ले भाई, बर बधू खड़े हो जाओ दोनों। हाँ, उठ ले बेटा, उठ ले। एक दूसरे को माला पहराओ भाई। यो है जनाब, जो नाबालिग की शादी हो रही है। तावले चलो, तावले। रुको, यो ब्याह कोनी हो सकता। शर्म आवै तुमने, नाबालिग की शादी करने लग रहे। एक तो इस हाथ नै परे नै कर ले, अर मेरी छोरी है, मेरी मर्जी है, मैं कद ब्याहूं कद ना। छोरी तो थारी सै, फिर इसकी उम्र ना हुई इबै। किसने कह दी तेरे तै या बात है? थारे गाम का माणस ने फोन करया म्हारे धोरै। स्याणा, पुलिस है? के चक्कर है यो? चक्कर तो मैडम समझ में आ जाएगा, जेल में चक्की पिसोगे जदे। हाँ, एक नाबालिग की शादी कर दिया नी, तन्नै शर्म ना आई? थानेदार साहब, हमने बेरा है म्हारे समाज का और म्हारे बालक हमने कद ब्याहने सै। ये तेरी फौज ने लेके अपने राह लाएगी, घणी शिक्षा ना दे। शिक्षा ना देंदे ताऊ, एक गुनाह होण लाग रहा है, उसने रोकण लाग रहे हम। क्या गुनाह? कौन सा गुनाह? उम्र कित सै इसकी पूरी? किसने कह दी तेरे तै? पूरी है मेरी छोरी की उम्र है। तने के बेरा अर तने करणा के सै? जे उम्र पूरी है ना, कागज ल्या फिर। कोन्या कागज कुगज, खूगे। मेरी छोरी के ब्याह का मुहूर्त लिकड़न लाग रहा है। थारी भलाई इस्से में है, अक आड़े चले जाओ। ताऊ, इतनी गर्मी ना ठावे। तमने न्यू बेरा किस तै बात करण लाग रहे हो? मिनटां के हिसाब में दिन में तारे दिखा देंगे। भलाई इस्से में है, वे कागज दिखा दो। साहब, मन्नै आंगलियां पे गिण ली, इसका जामिन है या। अपना सरपंच कोनी यो, जाणो कोनी के? मैं कोनी जाणदा सरपंच ने। यो राजेंद्र कोनी के? इसका चेजा लाग रहा था भाई। और बेटा, कातिक का महीना था, ये फड़ा ले भाई, पूरी उम्र हो रही सै। ये चीज कोनी चालै, कम तै कम आधार कार्ड तो दिखाणा ही पड़ेगा। भाई साहब, बेरा ना के टेम आई है, और म्हारा ब्याह होया जी, थाली में बिठा के फेरे दिवाए थे। ताऊ, वो टाइम अलग था, उस टाइम तो आधार कार्ड होया कोनी करदे। तो भाई, म्हारा क्यों टेम खराब करो, म्हारी छोरी की उम्र सै पूरी, जाओ भाई। ताऊ। कह रहे ना, चले जा। न्यू कहे तो ना जावां, प्रमाण तो देणा पड़ेगा कि छोरी की पूरी उम्र है। क्या प्रमाण दूं तमने? अर किसने बहका रखे हो? वो बातां ने छोड़ो, जो कही है उस बात पै आओ। कागज ल्याओ। हमें तो ताऊ किसे ने कोनी बहका रखे, हमें तो कागज देखने हैं, वो दिखा दो, हमें अपना काम करना। ना दिखाऊंगा जब, जब के कर लोगे? तो ताऊ, यो ब्याह ना हो सकता, सारां ने ठा के जेल में गेर देवांगे। बिटिया, तू बता, तेरी उम्र पूरी है के? हाँ जी, उम्र मेरी पूरी सै। पूरी सै ना? हाँ जी। जा कागज ल्या तो। तुम जो कुछ करण लाग रहे हो ना, बहुत गलत करण लाग रहे हो। कानून आपका काम करण दो जी, बीच में टांग ना अड़ाओ, इस्से में थारी भलाई है। भलाई तू बतावैगा के, के हो है? अरे म्हारे समाज की भलाई के ठेकेदार हम अपने आप सैं, अर म्हारे बालक हमने की ढाल चलाणे हैं, हम जाणां हां। कानून तै बड़ा कुछ ना होंदा, बेशक समाज हो। आच्छी ढाल जाणू हूँ कानून ने अर पुलिस ने भी। साहब रुक जाओ, रुक जाओ। पूरी इसकी उम्र देख अपणी आंख्यां तै, 17 साल 4 महीने उम्र हुई इसकी इबै, 8 महीने बाकी हैं। फेर के हो गया? स्याणी हो रही है मेरी छोरी, ब्याहण जोगी, अर मेरा जी करेगा जब ब्याहूंगा। तम के मांगो? स्याणा, ये अपणा टेम खराब करण लाग रहे हैं, काढो इन्ने आड़े तै। जनाब, गेरो इन्ने गाड़ी में, के लेक्चर सुणवाण के? हाँ जनाब, ठीक कह है, घालो सारां ने इन्ने। के फैसला है थारा? अरे छोरे, तू तो पढ़्या लिख्या है, सारी बातां बेरा है, फिर भी तू ब्याह करण आ गया आड़ै। साहब, म्हारे दोनों परिवारां की सहमति है, जब ब्याह होण लाग रहा है। रुक, मैं बताऊं हूं अक मैं अपणी छोरी का ब्याह क्यों करण लाग रहा हूं, सब के मैं दिखाऊंगा। 2 मिनट रुको बस। जनाब, यो कित गया? चकमा दे गया है, दिखा। कित जागा भाज के? कड़ै ए कोनी जा। तो तमने समाज की वा दिखावैगा अक यो आपकी छोरी ने क्यों ब्याहवै सै। थारी 2 मिनट में ही आंख खोल देगा। कोई ना। ठीक, करो। आवै सै। आजा जसबीर। अरे, यो किसने लिया आयो? कुंडू, छोरी ब्याह है, मन्ने तो मेरी ब्याह दी। न्याल होगी, राज करे है। हाँ जसबीर, राज करे है। इन्ने भी दिखावांगे अक वा किसा राज करण लाग रही सै। देख, मिल एक बाप तै, इसके हालात देखण लग रहा है। अरे पागल सै यो तो। मैं पागल ना होया यो। आज इसके हालात देख के गाम का हर आदमी नू कह सै भगवान आगे हाथ जोड़ के, अक मेरे घर ने छोरी मत दियो। बताऊं के बीती सै इस गैल, तेरी रूह कांप जाएगी। दिल पाट के हाथ में आ जाएगा। कालजा ले रहा है के सुणन का? कालजा? हाँ, हाँ, कालजा। चाल मेरे गैल 4 साल पहले। यो सै जसबीर, गाम का मोजिज आदमी। परमात्मा की कृपा तै बहुत बढ़िया परिवार सै इनका। इतना प्यार प्रेम पूरा गाम मिसाल दे है। अर या सै इनकी छोरी, जिसके बिना इसने रोटी भी ना बांधती। बाबू, मैं कॉलेज में जाऊंगी। हाँ, जा बेटी। जसबीर, छोरी कित जाण का नाम ले है? बाबू, कॉलेज की कहवै है। कॉलेज? हाँ बाबू। ये कॉलेज के हो भाई? दादा, स्कूल की पढ़ाई पूरी होया पाछै बाळक आगे पढ़े ना, उसने कॉलेज कह्या करें। अच्छा, ठीक बेटा। हाँ भाई, यो कॉलेज कड़ै सै तो? यो बाबू शहर में है। शहर में? हाँ। बेटा रुक। दादा, चाल तन्ने भी दिखा ल्याऊं। ए ना बेटा, ले। कॉलेज में जा है, शहर में तो खर्चा तो चाहिए छोरी ने। और बाबू, दादा ने सारा बेरा है कि कॉलेज में जावे बाळक तो रुपये खर्च होया करें। हाँ बेटी, या तो है। उड़ै भाड़ा तोड़ा भी लागै, अर किमे खाण पीण का भी खर्चा हो जे है। ठीक सै तो बाबू, मैं लेट होण लाग रही हूँ, चल। हाँ, जा बेटा, जा बेटी। अच्छा बेटी। अच्छा। आज जा है के? हाँ, आज बाबू पहला दिन है अपनी बेटी का। अच्छा बेटा, शाबाश। चाचा, राम राम। राम राम। या तो जसबीर की छोरी है ना? की चाल पड़ी, किताब भी ठा री है, अर वा भी एक है। जसबीर धोरै बूझूं सूं। ठीक सै बाबू, मैं तन्नै रोटी दे दूंगा, घाल के, बेबे पोएगी थी। बताओ। जसबीर, ओ जसबीर। कुंडू, आ जा भाई, आ जा। पछाणा कोन्या के चाचा? राम राम। भाई, खूब पिछाण लिया कुंडू। आ जा भाई। बढ़िया आंख बन गई। सही हो गया, इब तो जवान जवान दिखण लाग रहा है, सेवा पाणी बढ़िया हो रही दिखे है। भाई कुंडू, जसबीर बरगा छोरा भगवान सब ने दे। या बात तो सही। एक तो छोरी ने ना माँ की कमी महसूस नहीं होण दी। बाबू, अपणा के लंगार फरे है, एक छोरी है, छोरी तो है, लाडली कोडली वा भी। अच्छा, मैं नू कहूँ, माँ की छोरी। मैं नू बूझूं था, मैं छोरी किताब ठाए कित जा थी? भाई, मैं तो नाम भूल गया कि कॉलेज। वा कुंडू कॉलेज में जा थी भाई। चलो ठीक सै, अपणा पढ़ लिख लेगी तो। बाकी एक बात बताऊं सूं जसबीर, तेरी छोरी बहुत बढ़िया सै, जब भी मिल ले सै राम राम करके लिकड़ै है। कुंडू बेटा, एक बात कहूँ? बोल। मैं नू कहूँ, अक स्कूल में आड़ै गाम में स्कूल में जाया करदी। टेम होंदा ना तो बारणा आगे नू देखी जांदा, कोई बेटी आवे। अर वा इब शहर में गई है तो इसका जी कुकर लागेगा भाई, मेरे तो समझ में या बात कोनी आ रही। चाचा, तन्ने भी अच्छी बात कह दी। न्यू बता, जी तो लगाणा ही पड़ेगा। छोरी ऊं भी पराया धन हो सै, काल ने ब्याहणी थ्याणी पड़ेगी, फिर भी तो काळजा डाटना पड़ेगा कि नहीं? वा बात तो तेरी सही है, ब्याहणी ठाणी तो पड़ेगी बेटा। मैं तो नू हूँ, बारणा के आगे नू खड़्या रह, बेटी कोई सी आवे और शहर में तो गई बा तो। बाप ने तो बेटी प्यारी होया करे चाचा। अच्छा, ब्याह होगी बेटा, उड़ता है। आज आ जाएगी बाबू। हाँ, फिर ठीक बेटा, फिर ठीक। मन्ने के बेरा भाई। 3-4 बजे आती घर आ लेगी। अच्छा, मेरी बात सुन, आज मेरा ओसरा सै, तो लगा लूं पाणी, तमने तो कोई दिक्कत ना है? ना भैया। आपां ने कड़ै लाणा बाबू, आपां ने तो सारा ला रख्या, ला लेगा कुंडू। अरे कुंडू या के पूछनी बात है बाहर का न, और पाणी भाई बढ़िया है, तै लगा। और? जसवीर। हाँ बाबू। भाई की मदद कराइए गेली। ठीक है। ना ही ना, परेशान होने की जरूरत ना सै। हैं? अपने घर ने संभाल लेगा बढ़िया से। मैं चालूं सूं इबे। चालूं। ठीक। और बुला लियो दोनों, मैं लेट जाऊं। ना, मैं भी जा सूं, मन्ने काम सै। तेरे गोड्डे दर्द तो ठीक सै ना इबे? भाई चश्मा ना, नू कीड़ी भी वो कागरा वा भी चालदी दिखे, इसे डॉक्टर धोरे ले गया। अरे ये गोड्डे थोड़ा हांड फिर आया करे, हैं? चालते रहेंगे तो बढ़िया रहेगा। सारा हांडूं सूं, इब तो मैं ठरड़ पड़्या हूँ भाई। मजाक करण की आदत नहीं जांदी, देख ले जोगिंदर ताऊ की भी। ठीक सै भाई। राकेश, न्यू कॉलेज छोड़ के अपना लुक लुक के मिलना सही है के? के बात मंजीता, या बात तू मन्ने बुझेगी? और किस तै बुझण जाऊं? न्यू मिलना अपनी खातर परेशानी बन सके है। और कोई राह घाट कोनी के? राह घाट सै। के? राह क्यों कोनी? चल ब्याह करवा लेंगा। ब्याह? ब्याह के गाम गुआंढ में हो जाएगा? होवे क्यों कोनी, जे आपां चाहवां तो। लेकिन है ना, तन्ने मेरा साथ देणा पड़ेगा। पर नू बताओ, यो ब्याह होएगा क्यूकर? यो ब्याह नू होगा, आपां दोनों भाज के कोर्ट में ब्याह कर लेंगा। कोर्ट में ब्याह? फिर मेरे बाबू का क्या होगा? मंजीता, अगर तन्ने मेरे साथ में रहना है ना, तो बाबू ने छोड़ना पड़ेगा। सही कहण लाग रहा है तू। जिंदगी तो मेरी है, बाबू की थोड़ी है। मन्ने देखना है, जित मेरी खुशी होगी, उसने तो चुनूंगी मैं। बाबू ने भी तो मेरा ब्याह ही करना है। उस घर में जाके के करूंगी, जित मेरी खुशी नहीं, जित मैं हर एक पल रो रो के काटूंगी। महसूस होवेगी मन्ने। मंजीता, मैं तन्ने के समझाऊं, तू मेरे साथ कितनी खुश है, मैं तेरे साथ कितना खुश हूँ। आपां एक दूसरे के बिना रह सकां के? देख राकेश, अगर मैं तेरी खातर इतना करण लाग रही हूँ ना, तो तन्ने भी मेरे ते एक वादा करना पड़ेगा। तेरी जो संगत है वा, और जो इब तू ये ऐब करण लाग रहा है ना, यो सब कुछ तन्ने छोड़ना पड़ेगा। मंजीता, तू मेरे ते ब्याह कर, पीणी तो बहुत बड़ी बात है, मैं इनके हाथ भी कोनी लगाऊं। सच बोलण लाग रहे हो के? मंजीता, तेरी कसम, तन्ने मेरे पे विश्वास कोनी के? ठीक सै तो चलो फिर। चलो के, मेरी बात सुने, तड़के तो एतवार, आज सोमवार ने सारा कागज लेगी, अर बस स्टैंड पे मन्ने तैयार पाइए। ठीक सै, मेरे धोरे मैसेज छोड़ दियो, के के कागज चाहिए है। ठीक है। बेटी, मन्ने एक बात करनी थी तेरे ते। हाँ बाबू, बोलो, के बात सै? बेटी, तन्ने बेरा है, अपना ब्योंत तो माड़ा है। और जो नहर के लगदा किल्ला था ना, मन्ने वो दे दिया। अर इब मैं तेरा ब्याह करूंगा बेटी। बाबू, इब्बे ब्याह? हाँ बेटी, तू है तो है एक लाडली कुडली। ओ बाबू, फिर इब्बे के तगाजा है? बेटा, ठीक कहे तेरा बाबू, बालक स्याणा हो जा ना, उसकी चिंता हो जा सै। अर जसवीर बेटा, यो किल्ला आला काम भी ठीक करा, क्यों अपना इतना ब्योंत कोनी, अर किल्ला बेच दिया। ये इतनी पढ़ रही छोरी कि ना लावां तो तड़के नू कहेंगे, आ के करया बाबू ने, बिना माँ की बेटी थी। ठीक करया बेटा। हाँ बाबू, इसतै अच्छा मन्ने है भी के रे, या ही तो मेरी जिंदगी है। सै भाई, या ना 2 मिनट की ना लेट हो जा तो तन्ने रोटी भावै ना। और के? अरे बाबू, इसकी माँ देख ओड़े कने छोड़ के मरी थी। देख, आपां ने कुकर चमचां गेल, फिर निपलां गेल, फिर आपां इसका मुंह में टूक देंदे। देख, कुकर पाली है आपां ने यार। ठीक है बेटा, के बुढ़ाड़ी ए को चाली थी इननै। और के? अरे देख ले, या आपां नै रोटी पो के खुआवै है। तो भाई, आपां इसकी सेवा करी, बेरा ही नहीं। सही बात है। घर में करणिया कौन सै? हाँ, या बात भी ठीक है बाबू। ठीक करया बेटा, इब सारा सोच समझ के अर बढ़िया सुथरा ब्याह करणा सै। आगां म्ह न्यू हो ना अक जसवीर नै छोरी ब्याही है, धूम धड़ाका तै। गाम गाम में नहीं बाबू, गुआंढां तै न्यू बेरा पटेगा अक जसवीर नै छोरी ब्याही है। अर बेटा, मैं भी पिछलनी में तो थोड़े बहुत जोड़ जाड़ की, अर मैं भी सहारा लाऊंगा। न्यू तो मन्नै बेरा था बाबू, पक्के किते नहीं किते धोती की आड़ में लुको ए पावैगा पीस्यां नै, इस बात का तो। अर वो भी है भी तो तेरी ए पोती का ब्याह। जो मेरा जिंदा जी हो जा ना, मालिक तै या ए अरदास करूं। ओ हो जाग्या बाबू, हो गया यो तो, इब न्यू मान ले। हाँ। हाँ, ठीक है बेटी, कर ले। शर्मा जा सै, बालक के आगै सारी बात कोनी वो करया करै। बाबू, एक बात और है। हाँ, बोल बेटा। बाबू, या बेटी अपणे तै 2 मिनट दूर हो जाए ना, तो मेरा जी की बच जे है। अर बाबू, ये तो या मन्नै छोड़ के जागी। जसवीर। बाबू। बावला हो रह्या सै। ना, ना बेटा। अरे बेटी पराई हो सै बेटा। छोड़ के तो, अरे। पराई तो हो बाबू। बाबू, मन्नै किन लाडां तै पाली है, मन्नै एक दिन भी है ना, उसकी माँ की कमी महसूस कोनी होण दी उसती। बेटा, मन्नै सारा बेरा सै, अक तेरा इस बिना कोनी जी लागे। फेर बेटा, बेटी अपणी कोनी, पराई हो सै। काचा मन ना कर बेटा, एक दिन तो ब्याहणी तो पड़ेगी। तै न्यू करेगा, अरे तो वा क्यां के लागेगी? हाँ, ठीक है बेटा। हाँ, हिम्मत करे। ठीक। हाँ, सारे काम सुथरे करेगा भगवान मालिक। हिम्मत कर बेटा, तै हिम्मत ना हारै। बाबू। छोरे नै तो डाट आया, अक न्यू कह के हिम्मत कर। Our new बेरा सै, दादा का कितना ध्यान रख्या करदी, अर बात चली जाएगी, दादा का क्या हाल होगा? जसवीर, तेरी तो मैं हिम्मत बांध दी, मेरी हिम्मत कौन बांधेगा बेटा? इब्बे तो कहाणी बाकी है। और सुण, आगे इस गैल के होया। हेलो, तावळा आ जा, सारे सोण लाग रहे हैं, डोलती परां सामान पकड़ ले मेरा। ठीक सै। ले, तावळा बैग पकड़ ले, फोन और पकड़ मेरा। चा उड़ै कोनी ल्याए। मंजीता, जसवीर। हाँ बाबू। अरे बेटा, चा लिया करदी मंजीता, कह ना चा कपड़ी लियावै। बाबू, मंजीता तो भीतर भी कोनी, मैं तो मान लिया तेरे धोरै होगी। बेटा, चा पकड़ा के वो बतलाया करदी मेरे गेली। तो बाबू, चा भी कोनी ल्याई, को बतलाई ना, जगा छोरी नै। ताऊ, मंजीता कड़ै गई 4 बजे सवेरे? 4 बजे? अरे ना ना, 4 बजे कड़ै जा थी, घर नै होगी। जसवीर, ठीक है बेटा, घर नै हो तो मन्नै चा पकड़ा दे। बेटा, आराम तै बता दाऊं। मन्नै तो ताऊ एक छोरे गेली मोटरसाइकिल पर जांदी देखी थी, मैं लगाऊं था खेत में पाणी। बाबू। छोरे गेली? छोरा? अरे बेटा, तन्नै पिछाणी भी थी के म्हारै मंजीता थी? पिछाणी बाबा, जिद्दे तो आया हूँ। मेरे तो या बात किमे समझ में कोनी आ रही। बेटा, समझ में तेरे कोनी, समझ में मेरे भी कोनी आ रही। सही कहण लाग रहा है छोरा। कुंडू, आ जाओ भाई। थारी छोरी ने पां ठा ली है। के भाई? हाँ भाई, साबत गाम में चर्चा होण लाग रही है और तम सूते पड़े। जा ली, जा ली थारी छोरी। कुंडू, या के कर गई मेरे गेल? जसबीर, ओ जसबीर, जसबीर है। जसबीर रे भाई। अरे, हिम्मत राख रे। ओ बावले, जसबीर, अपने बाबू कानी देख ले। जसबीर। हाँ, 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 खूब देख लिया बाबू। जसबीर। हाँ, हाँ। जसबीर। तू बावला हो रहा है के तू? ओए! हाँ। उरे देख, के होया? के? हाँ। जसबीर? हाँ, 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 भाई। हाँ, कुंडू, मन्ने मेरी बेटी का ब्याह कर दिया। अरे, मौज में है मेरी बेटी। जसबीर। रानी बन गई मेरी बेटी। गई मेरी बेटी, फुल्लां आली गाड़ी में गई। अरे जसबीर, नू के करे बेटा? कुंडू, संभाल रे। हे छोरी, उरे नै। के हो गया बाबू? कित जा है? कॉलेज जाऊं बाबू। कित कोन्या जाणा, हो रही है पढ़ाई, चल घर नै। क्यों बाबू, इसा के हो गया? कॉलेज में ही तो जाऊं। एक बार कही होड़ बात तेरे समझ में नहीं आती। इसा के हो गया बाबू एकदम से? चाहे कुछ भी होया हो, कह दी ना पढ़ना तो ना पढ़ना। ना बाबू, मेरी सहेली मेरा बाट देखे से। देखण दे बाट, मन्ने ठेका ना ले रख्या। कह दी ना तेरे तै, अक ना पढ़ना। बाबू, मेरी जिंदगी खराब ना कर। चल बाबू तू। जुबान मत लड़ाओ मेरे गैल। चल। चल भीतर कर ले। देख बाबू, मन्ने के कहण लाग रहा है, कॉलेज ना भेजदा मन्ने। क्यां तै रोकै छोरी नै कॉलेज जाण तै? आच्छी रोक दी। अर कॉलेज, कॉलेज तो नहीं, आज पाछे घर तै भी नहीं लिकड़ जाएगी, बता दी तेरे तै। तो इसी के बात होगी, बताओगे? कुछ बात इसी हो जो ना ही बताओ, बढ़िया रह से, समझ जा बस। बावला हो गया के? क्यों छोरी की जिंदगी खराब करण लाग रहे हो? या पढ़ना चाहवै है तो क्यां खातर रोको हो? पढ़ण दो ना। 12वीं कर ली ना, घणी ए पढ़ ली, बस इब इसने घर का काम धंधा सिखा। सारी उम्र घर का काम मैंने करना है? पढ़ लिख के पायां पर खड़ी हो जाएगी तो जिंदगी बन जाएगी इसकी। माए, समझा दे ना बाबू ने। मेरा माथा खराब मतना करे, ना बताऊं, लेके डंडा देही ने तोड़ दूंगा छोरी, भीतर ने मर ले, चल। नू बोल्या करे के बेटी ने? तो और के कहूं इसने? घर की लक्ष्मी हो है बेटी। घणी उम्र मतना भरे। भीतर चल। कह दी ना, आगे तै ना जा कॉलेज में, बस। और यो मेरा आखिरी फैसला है, सब ने मानना पड़ेगा। बेरा ना इसी के बात होगी, तड़के ही तो दाऊ गया था, एकदम तो इसा के बदलाव आया है, भगवान जाने, और बात भी ना बतावे। सुना है के? बोले ना, अरी छोरी ने भी लेके आ। के बात होगी? बात इसी है, छोरी का तो रिश्ता देख आया हूँ और पक्का भी कर आया हूँ। 5 दिन के भीतर भीतर ब्याह है। बाबू, के कहण लाग रहा है यो? मैं भी ब्याह ना करवाना चाहूँ। तेरे तै सलाह कोन्या मांगी मन्ने, बताई सै। तो इतनी तावळ क्यों? पढ़ लेण द्यो। क्यों, तावळ ने के हो रहा है? सवासण हो रही सै, अर इसकी हाण की कई छोरियां का ब्याह नहीं हो लिया। फिर इसका मन है पढ़ाई में, दूसरे की के रीस करनी है। इसे इसे रिश्ते बार बार ना मिल्या करते। बढ़िया घर बार सै, गाम में नाम सै आगल्यां का। माए, बाबू ने कह दे ना, तेरी मान ले। मानण की बात हो ना तो मान भी जाऊं। तो छोरी का पढ़ाई में मन सै और पढ़ लिख के पायां पर खड़ी हो जाएगी, फिर रिश्ते तो सुथरे आपे मिल जाएंगे। ब्याह पाछे पढ़ लेगी, आगले भी नौकरी लाग रहे सै, उनके भी कोई दिक्कत ना है पढ़े तै। तो फिर इतने समझदार हैं तो 1-2 साल रिश्ता राख लेंगे, इतने इसकी पढ़ाई भी पूरी हो जाएगी किमे। एक तक मैं घणी जुबानी लड़न लगी तू, जो भी बात कहूँ हूँ उसमें टांग जरूर अड़ानी। टांग कड़ै अड़ाऊं हूँ मैं, बस कहूँ। हाँ तो कह दी ना, बस ब्याह की तैयारी करो, जाके बाजार में इसके लत्ते और टूम ले आइए, 5 दिन का ब्याह सै। 5 दिन का? इतने तावले के के करांगे? अर थम ही छोरा देख के आए सो, उनने तो छोरी ना देखी सै अपनी। रिश्तेदारी में सै, दाऊ आणा जाणा भी सै, अर छोरी देख भी राखी है उनने, जाती आ बरदी, और के मैं सुणना सै? मन्ने तो के सुणना है, चालै तो थारी हैगी। बस तै, बिना काम की भी ना चलांता मैं। जो ही घर के हक में फैसला सै ना, वो ही करण लाग रह्या सूं। घर के हक में तो फैसला करता ए कोन्या। औलाद सै अपनी, जाम राखी सै, कम तै कम इसकी खुशी ए देख ले तू। माए, बाबू का एकदम से के हो गया? न्यू तो बाबू कदे करदा ही कोनी था। के बेरा, के बढ़ रहा इसमें भी, बात भी ना बतावे अर फैसले भी इसे ले ले है, अर किसे की ना माने। एक तो सध जाएगी, दो चार और दूं। जो कह दी ना, वो कह दी। कर ले काम अर कर ले ब्याह की तैयारी। जबान घणी लिकड़गी। देख लिया, देख लिया। बता मन्ने, मैं के गलत करण लाग रह्या सूं? एक बेटी का बाप सूं मैं। डर लागे रहे मन्ने, नींद ना आती। बोल। जनाब, आपने कैद क्यों उतार दी? कोई मरया का जी उतारा कर। मरया तो सै आड़ै। एक बाप का विश्वास, इसके अरमान, इससे के हत्या देखा आपे। अर ताऊ, तू तेरी जगह सही है, फिर म्हारे कानी देख, हम के करां, हम भी मजबूर सां, क्योंकि कानून के रुखवाले हां। हम टाल भी कर देंगे ना, तो दूसरा आ जाओगा, वो रुकवा दे इस शादी ने, कितना ने रोक सकां हां। जनाब, गलत तम भी कोन्या अर गलत मैं भी नहीं। पर आजकल यो जो समाज में होण लाग रहा है ना, हर बाप न्यू ए सोचे है, टाइम तै अपने घर तै अपनी छोरी ने विदा कर दे, ना तो कोई राजी कोन्या अपने दिल के टुकड़े ने इतनी याणी सी उम्र में ब्याह के। बाबू। ताऊ, हम भी इसे गांव समाज तै हां, आड़े निकले हम, बड्डे हुए हां। म्हारे खुद का बाहण बेटी हैं, झूठे तारे हैं ना, फूटे म्हारे भी सैं। फिर के करां? कानून तै ऊपर कुछ ना हुंदा। कानून गाम, समाज, रीति रिवाज कुछ ना देखता। हम भी बंध गए। म्हारा भी कभी जी करा है कि इस टोपी ने फेंक द्यां और इस वर्दी ने तार देवां। जो थारा केस कोनी, हजारों ऐसे केस देखे हैं। के करां, बेरोजगारी भी इतनी ज्यादा है, नौकरी भी नहीं छोड़ सकते। और छोड़े फायदा क्या है? दूसरा एसएचओ आ जाओगा, एसपी आ जाओगा, डीसी आ जाओगा, वो भी इस कानून का पालन करवाओगा। ताऊ। थाणेदार साहब, और कुछ ना मांगता आप धोरै, कोई ऐसा कानून बनवा दो ना, अक एक बाप ने नीची नजर करके ना चालना पड़े, उसकी पगड़ी का मान कदे ना गिरे, समाज में छाती चौड़ी करके रह सके। मैं भी एक छोरी का बाप सूं। ताऊ, हाथ ना जोड़े। देख, यो म्हारा हाथ वत ना है। फिर हाँ, कई खापां ने आवाज ठा राखी है कि लड़की की उम्र घटा के 18-16 कर दें शादी की। देखो, म्हाम कोन कर सकते इस नियम ने चालू, करेगी तो यो सरकार, यो कानून। फिर हाँ, थारी आवाज ऊपर तक पहुंचावांगे जरूर। फिर तो मैं भी हाथ जोड़ के एक विनती करूं, चाहे मजबूरी समझ, चाहे हालात समझ, जित 17 साल 4 महीने डटया है ना, उत 8 महीने डट जा, फिर ब्याह लिए छोरी ने। मैं गिरफ्तार कोन कर सकता थामने, विनती कर सकूं फिर। ठीक है बेटा, गलती तो मन्ने भी कर राखी सै, पर बेटा, माफ कर दिए मन्ने। 8 महीने का इंतजार और कर ले, मेरी छोरी का ब्याह तेरे गेल्ला ही होगा। कोई ना जी। अरे लाडो, तू पढ़ना चाहो ना? हाँ बाबू। खूब पढ़िए बेटा, पर अपने बाबू का मान मत गेरिए कदे। ना बाबू। वीडियो देखण आले सारे दर्शकां नै म्हारी पूरी टीम की तरफ तै राम राम। तो जी स्टोरी आपने देख ली होगी, स्टोरी में के होया। देखो, गवर्नमेंट ने रूल बना रख्या है कि कोई भी लड़की नाबालिग नहीं ब्याहनी चाहिए, पर लड़की आजकल के करे है, जो बालिग हो जावे है ना, वा अपनी जिंदगी के फैसले खुद लेण लाग जावे है। जो मन्ने इस बाप के साथ करा, शायद किसे बेटी ने किसे बाप के साथ नहीं करना चाहिए, क्योंकि एक बेटी घर ती पां ठा जावे है तो उस बाप की जो हालत होवे है ना, उसके बारे में कोई सोच भी कोनी सकता। एक बेटी बाप की इज्जत होवे है और उसकी इज्जत कै ठोकर मार के वा कदे भी खुश नहीं पा सकती। इस कारण घरवालां नै भी यो फैसला लेणा पड़े है कि हम अपनी बेटी की कम उम्र में ब्याह कर द्यां। इस चीज पे पुलिस प्रशासन ऑब्जेक्शन उठा देवे है, तो मार आवे है सिर्फ एक बाप की, एक परिवार की। तो इसा काम ना करो जिसती थारा परिवार मुंह छिपाण लाग जावे और वो अपना मुंह दिखाणे के लायक ना रवे, समाज में अच्छे ती जी ना पावे। म्हारा यो प्रयास आपने किसा लग गया? राम राम। कमेंट करके जरूर बताइयो। और भाई वीडियो ने लाइक, शेयर और चैनल सब्सक्राइब जरूर करियो। राम राम। राम। और ब्याह होण से उम्र जरूर देखियो भाई।